लो, राम राम भाई सारा नै। तो ये व्लॉग स्टार्ट कर दिया है। और देखो, मेरी नणदां नै बांध दिए तोते, एक यो बांध दिया है और एक वो बांध दिया है। दोनों तोते हवा में झूलण लाग रहे हैं। ठीक है, और मैं मिस्त्री की चा लेके आई बाई थी आड़ै घेर में, और इन्नै पी ली है चा। ठीक है, और फिर ये काम में लाग गया ना, आज सारी चौखट खड़ी कर दी है। समीरे। मम्मी। हाँ। ओद में कूद। ओद में? भाई रहण दिया कर, घणा पाणी भर रहा है। कितना पाणी है ये, आले आले वो कर रहा तू, ये देखिए। फिर तो कूद। अरे भाई देखो, इसमें इतना पाणी भरा, मान जाया कर भाई, मैं चोट चाट मरवा लेगा ठीक सै। कदे तू न्यू सोचता हो कुछ ना होवे, भरया पाणी का यो, इसमें बचा के राखणा पड़ेगा तू, बाळक सै पे, है ना मिस्त्री? बाळक सै। तो भाई आड़ै आ रही थी चाह देण, तो मखा थोड़ा व्लॉग स्टार्ट कर लिया, आड़ै तै बणा लिया। ये भी जंगले में भी खड़ा करा कर। मसाला देखो। फिर मसाले के लग रहा है। कितना होगा मसाले में? दीवार में लाऊंगा। अच्छा, यार, इससे पला होगा। इस पे ना वो कप जो रखा है। अच्छा, उस पला होगा। एक बार लेवल चेक कर दो, लेवल चेक के छोड़ दूंगा, कल शाम में दीवार लगाऊंगा। अच्छा। अभी कर दिया ना, टाइम लगा तो रे। हाँ, घणा टाइम तो लग गया। बर्तन का सौदा लगा। ये तो टाइम लगेगा। कोई बात ना। समीरे, ये कच्छे नै काढ ले बेटा, आला हो रही हो। कूदेगा फिर तो ओदी में। जांघ लाग जाएगी, चल। ना फिर तो पजामी पहर ले, चल के चल, गर्मी है। कूदेगा फिर तो यो। और जो इबका बड़ गया नहीं सोद में, पिटेगा, बता दी है। इसमें मत कूदिए, बहुत डूंगा है। डूंगा बेटा, वो चोट लग जाएगी। जब तो थोड़ा पानी था, ठीक है। ईब। भरया पड़या है वो ड्रम। तरना लाग गया। हैं? ना तरना, तरना ना, घणा हो रहा है। ठीक सै ना। आज हाँ, ये मनी बढ़ना। ले। मैं कह दिया, नहीं बढ़ना, नहीं बढ़ना। कर दे। तो भाई आगे रूम म्हारी शैनी बाहर, क्योंकि भीतर घणी गर्मी है, वा झोटी ब्यात आ रही है ना, तो मखा बाहर बांध देंगे इन्हें। तो अड़ै बाहर है। तो मन्नै सोची, मखा लाई बात हो रही है घेर में, तो लाई शैनी और घेर देवे, फिर वारिशी ना घेरूंगी, फिर घणी गर्मी हो जाए है। तो लाई इस बाछड़ी नै भी बाहर बांध दूँ। धार काढ़ी थी ना जो, तो उन्हें भीतर बांध रख्या था, तो इसनै बाहर बांध दूंगी खोर पे, उड़ै खाए जागा न्यार। परली साइड बांधूंगी इसनै उड़ै। अड़ै हवा लागे जागी बाहर की, अड़ै भीतर गर्मी में बैठा था यो भी आराम तै। तो भाई, यो है रात का सीन। मन्नै वा शाम नै क्लिप ले ली थी एक, और एक भी रात नै ले ली है। तो मैं खाण लाग रही हूँ अड़ै आम गेला रोटी, खा लो भाई सारे, बढ़िया लागै है कती आम गेल रोटी, स्वाद एकदम। तो भाई देखो, ये बर्फ जम रही है, अर ये बर्फ न्यू जमा रखी है कूलर में घालण खातर। ये भी ना कूलर में घालांगे। चलो भाई, भाई समीर, या बर्फ गेरांगे। मेरे दो पेपर ते मड़े भूंडे है जा रे, मतलब ठीक है। ओहो। और दो पेपर जो खटका काढ़ लिया, हाँ। तो बाल्टी में गेर दिए। तो भाई समीर के ला रख्या है पाणी, जब मैं कूलर में पाणी यो घाल्या करे, अंशिका लेट रही है। इब यो घालेगा दो बाल्टी पाणी इसमें। और वो बर्फ गेर ली पहला इसमें, बाल्टी में। दो बाल्टी। तो भाई ये है सुबह का टाइम है और मैं घेर का काम निपटा के अपना आ गई थी। और आज गावड़ी नै दूध ना दिया था, तो फिर मन्नै सोची चलो ये बासी दूध रहा फ्रिज में और इससे की चाय बना लें आज। तो फिर उस बासी दूध की चाय टेक दी मन्नै बननी, और इतने में काढ़ ली फिर मन्नै पालक। देखो, और भी या पालक छाटनी पड़ेगी क्योंकि इसमें अड़ंगा भी है, कई काले काले पत्ते हैं, तो इन्हें काटूंगी, छाटूंगी और फिर इसनै धो धा के और उबलनी टेक दूंगी, क्योंकि दही मन्नै काढ़ दी एक कटोरा। आज पालक का रायता बनाऊंगी, इतना स्वाद लागेगा, गरम गरम रोटियां गेला जी सा आ जाएगा। उतने ना ये उसके हैं जितने रिमोट के। तो कहूँ थी तीन सहेली है ये। तो हेलो, सुबह की राम राम भाई सारा नै। तो इब बाज गए हैं 8 और मन्नै चून चान भे के और रायता रूयता बना के धर दिया कंप्लीट। और इब झाड़ू पोछा करण लाग रही है अंशिका, क्योंकि आज की छुट्टी है, संडे है आज। और मैं एक हफ्ते में एक व्लॉग गेरण लागी बना के। और भाई एक का कमेंट आ रहा था कि भाई आपने जो नणदां तै दिया वो दिखाया नहीं, जो तोता बांध्या है घर के भाई। तो फिर मैं यही कहना चाहूँ थी भाई, मैं वो दिखा नहीं सकती, ना तो उनके सूट साट, ना उनका नेक जतन दिया है जो वो नहीं दिखा सकती। देखो, अब अपनी समझ हो जाया है भाई, वे कोई राजी हो है, कोई नहीं राजी हो, समझो ना सारी बात आप। तो भाई म्हारी फैमिली तो खुश रहो है, अब हमने दे दिया भाई, वो दिखाना जरूरी नहीं समझा है भाई। और वो तो आप भी समझो सारी बातां ना कि भाई जब ये काम हुआ तो दिया भी जा है, ठीक है ना, इसी कोई बात नहीं होती। कुछ चीज़ इसी हो भाई कैमरे के स्यामी आ जा है, कुछ चीज़ इसी हो कैमरे के स्यामी नहीं आती। तो भाई वे राजी नहीं है तो ज़रूरी थोड़ी है भाई उनने कैमरे में लेना ज़रूरी हो है, दिखाना ही ज़रूरी हो है। वो तो सब ने बेरा भाई देना लेना भी हो है नणदां गेला, ठीक है ना। तो ऐसी कोई बात नहीं है, ठीक है ना। हमने नेक जतन था वो दे दिया और भाई छुट्टी ख़त्म हो रही है। इब वे भाई जाऊँ भी गी, छुट्टी ख़त्म होए पाछे डट रही थी इतना, तो भाई अब टाइम हो गया है। तो देखो घाम कितना हो गया, गर्मी में कसूता काम हो गया है, कति करड़ा ए घाम हुआ है देखो। और अंशिका समीर कह रहे थे, मम्मी आज चूल्हे पर रोटी बना दिए, तो मैं इब जाऊँ हूँ चूल्हे पर रोटी बनाने। और मशीन ला रखी है अंशिका ने, स्कूल के लत्ते गेर रखे हैं और पोछा मारण लाग रही है। और उसका पापा देखो लोट रहा है, फोन देखण लाग रहा है। और मन्ने तैयारी कर ली है ऊपर जाण की। तो भाई देखो सारा सौदा तैयार कर दिया है। चून चान तो मैं ऊपर चूल्हे पर बना के ल्याऊँगी आज रोटी। और रायता यो सही देखो, फिर चूल्हे पर बना लूँ रोटी, उसके बाद फिर लत्ते धो लूँगी। मशीन उसने लाई राखी बेबे ने, और उसके बाद झाड़ू पोछा कर लेगी। फिर वे रोटी खा लेंगे ऊपर चूल्हे पर गर्मा गर्म। रसोई में गर्मी लागे थी तो मैं कल आज ऊपर बना लेंगे रोटी, बाल भी लागे जाएगी। तो भाई चलो चलते हैं, गर्मा गर्म रोटी बनावांगे, खावांगे, रायते के साथ मज़ा आ जाएगा। और एक गिलास लस्सी। तो ठीक है भाई, बाय, बना लूँ मैं रोटी जाकर, ठीक है ना। तो भाई मैं बनाने लग रही हूँ रोटी, और समीर खा कर जा लिया रोटी, और अंशिका रह रही है। मन्ने उसतै भी कही, माँ बेबे रोटी खा ले, तो वा नू बोली, मम्मी थोड़ी देर में खाऊंगी, मैं एक भाई लत्ते सुखा दूँ। एक बार स्कूल के लत्ते सुखाण आ रही थी वा ऊपर बगड़ में, और बालकनी में नू नहीं सुखाए भी, उड़े कम सूखे हैं, तो मका इब लाड़ हवा लाग जाएगी और दिन में फिर प्रेस हो जाएगी लत्या के। और क्योंकि चमासे के दिन आ रहे हैं ना, तो सीला सीला हा वो हो जा है, स्मैल सी हो जा है लत्या में भी। तो मका लाड़े ऊपर सुखा देंगे, थोड़ा घाम लिकड़ जाया है, कई बै ना लिकड़ता। तो भाई खा लो रोटी सारे। हेलो, तो भाई रोटी पो दी है, गर्मी लागण लागी घणी कसूती और घाम हो रहा है न्यारा ए। मका ला एक बार पसीने सुखा लियो, बड़ा छां में खड़ी होकर। तो भाई एक आधी की सोच इतनी छोटी हो जा है कि बता नहीं सकते। जब हम वीडियो बनाने लागे ना, बेरा ना कितने क लोग सवाल करने लग जा हैं, और कितना क बड़ा गुनाह कर दे हैं। कोई भी गलत काम नहीं है इसमें, फिर भी उसने गलत ठहराने लग जा हैं। इतनी छोटी सोच हो रही है। और तो और औरत भी इसी हो रही है, एक दूसरी तै जला है। हाय, दूसरी ने गलत बतावेंगी। एक आधी तो इसी है, घर की रोटी भी नहीं बनती आने बालका की, 10 रुपये देऊंगी, ला बेटा दुकान पर तै चीज लिया, ला बेटा दुकान पर तै चीज लिया। रोटी भी बना के राजी कोन्या। अर उन्नै नू नी बेरा मैं कितनी मेहनत कर रही हूँ, सारे घर का काम करना, टाइम काढ़ के वीडियो बनाना, हांसी खेल कोनी होंदा मेरी बाणो, ठीक सै। बहुत संघर्ष करना पड़ै है जब जाके कुछ हासिल हो है, ठीक है। और भाई धन्यवाद, फेसबुक पे 68,000 फॉलोअर हो गए मेरे, दिल तै धन्यवाद है जो इतने भाई लोगां ने पसंद करी है वीडियो, बहुत अच्छा लागे है, इतना हौसला मिल रहा है, पूछो ही ना, आप सब की बदौलत है, क्योंकि आप सब इतना प्यार करो, वीडियो देखो हो भाई, घर का काम करती का दिखाऊं या खेत का दिखाऊं, बहुत पसंद करो हो, धन्यवाद आपका सबका दिल तै, ठीक है ना। और सहज सहज थोड़ा आगे भी बढ़ांगे और भगवान साथ रहा। देखो, बहुत से बंदे तो सपोर्ट भी करै हैं, बहुत से नहीं भी करते, देखे हैं भी, लाइक भी नहीं करते। जान पिछाण के हों घणकरे तो, बाहर के नहीं होते वे, जानबूझ के भी देखें भैया कर के रही है, ठीक है ना। अक इसमें कोई गलती भी देखो, गलती ढूंढो इसमें कि या गलती के करे है, नो भी करे हैं। पर उन्नै नू नी बेरा भाई, इंसान तै कुछ नहीं होता, जब ती भगवान राजी हो ना, जब ती इंसान कुछ नहीं बिगाड़ सकता किसी का। और मैं अपनी जगह सही हूँ ना, तो मैं सही हूँ भाई। हम एक एक इंसान तै अपना सबूत या पेपर बनवा के नू थोड़ी दिखाते हैं कि भाई मैं ठीक हूँ, मैं ठीक हूँ, मैं ठीक हूँ। नहीं भाई, हम सही है ना, तो सब कुछ सही है। और जिसकी सोच छोटी होगी, गलत होगी, तो हम कुछ नहीं कर सकते, ठीक है। तो भाई, म्हारा तो यो ही कहना है, बस हंसी खुशी रहना चाहिए इंसान ने। बाकी छोड़ दो, कौन कुछ के कह है, चार लोग के कहेंगे, पांच लोग के कहेंगे, उन्हें ये नहीं बेरा भाई, तू चार लोगां में बैठ के पांचवें की बुराई करन लाग रहा है, तो वो चौथा उठ कर जागा तो तीसरा भी, तीन भी आदमी चौथे की बुराई करेंगे। ठीक है, इस समाज में सब कहनिया है, अच्छे भी हैं, भूंडे भी हैं, और वो ये समाज है लोग भाई, उसकी बुराई कर दे, कदे उसकी बुराई कर दे हैं, कदे उसने अच्छा बता दे, कदे उसने भूंडा बता दे हैं। ठीक है, धरती पै आच्छा तो कोई को न रह रहा, सब भूंडे हो रहे आज के टाइम में, ठीक है ना। बस अपने आपे में ठीक रहो, दुनिया की टेंशन ना लो, ठीक है ना। हंसते रहो, मुस्कुराते रहो और जीवन का आनंद लेते रहो, ठीक है ना। बस मैं तो यही कहूँ हूँ। और भाई, भगवान की दया तै सही काम चल रहा है भाई, जो जड़ा है उसकी तम के कह सके हैं, ठीक है ना। और लाइक, फॉलो, शेयर जरूर करते रहा करो। धन्यवाद, बाय बाय। कमेंट करके बता दिया करो वीडियो किसी लागे।